नेठ त सुबुह सवेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो, दूर देस मां अंधेरो थींदो। आज़ाद फिज़ा में पंहिंजो झंडो सभिनी खां मथेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। कराचीअ खां कश्मीर ताईं सिंध संवरंदी बंभोर ताईं। कराचीअ खां कश्मीर ताईं सिंध संवरंदी बंभोर ताईं। अमुन आतिशी जो भेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। सभिनी खां पंहिंजो झंडो मथेरो थींदो। ऐं पंहिंजा वसीला पंहिंजा थींदा। पंहिंजा वसीला पंहिंजा थींदा। सभई हीला संहिंजा थींदा। सभिनी सुवालनि जो निबेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। ऐं कामोरो बि ख़िदमतगारी कंदो। कामोरो बि ख़िदमतगारी कंदो। सियासतदान न गदारी कंदो। पढ़ियल लिखियल पंहिंजो वॾेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। ऐं थर काछे में बि बहारी ईंदी। थर काछे में बि बहारी ईंदी। ख़तम ऊंद कारी थींदी। ज़ालिम ड्रोही जो घेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। ऐं को बि हिते धाड़ेल न हूंदो। को बि हिते धाड़ेल न हूंदो। फ़िरका बंदी जो खेल न हूंदो। तरक़ी पसंदी ॾे भेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। ऐं अॻिते त पढ़ियल लिखियल नियाणियूं हूंदियूं। पढ़ियल लिखियल नियाणियूं हूंदियूं। राणनि सां गॾु राणियूं हूंदियूं। बराबरी जो हिते बसेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। ऐं सिंध पंहिंजी वधंदी सदाईं। सिंध पंहिंजी वधंदी सदाईं। ख़ुशहाल रहंदी क़यामत ताईं। आसूदो हर शहर ऐं देरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। दूर देस मां अंधेरो थींदो। ऐं आज़ाद फिज़ा में पंहिंजो झंडो सभिनी खां मथेरो थींदो। नेठ त सुबुह सवेरो थींदो। तव्हांजी तमामु घणी महिरबानी।